वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि, भवं भवानी सहितं नमामि। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुः च सखा त्वमेव। त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देवा मम देवा। त्वमेव सर्वं मम देवा मम देवा। जय हो। बोल सियावर रामचंद्र भगवान की जय। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे राम आइए। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे राम। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे राम आएंगे। राम आएंगे, आएंगे, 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 राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। राम आएंगे तो अंगना सजाऊंगी। राम आएंगे तो आज सजाऊंगी। राम आएंगे तो अंगना सजाऊंगी। राम आएंगे तो आज सजाऊंगी। मैं तो अंगना में फूल बिछाऊंगी। मैं तो अंगना में फूल बिछाऊंगी। मैं तो राम के चरणों मनाऊंगी। मैं तो राम के चरणों मनाऊंगी। मेरे जन्मों के पाप आज धुल जाएंगे, राम आएंगे। मेरे कर्मों के पाप आज धुल जाएंगे, राम आएंगे। मेरे जन्मों के पाप आज धुल जाएंगे, राम आएंगे। मेरे कर्मों के पाप आज धुल जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। राम आएंगे तो भोग लगाऊंगी। राम आएगी तो भोग लगाऊंगी। मैं तो रोज भोग लगाऊंगी। मैं तो रुचि रुचि भोग लगाऊंगी। मैं तो रुचि रुचि भोग धुल जाएंगे, राम आएंगे। मेरे जन्मों के पाप आज धुल जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी में राम आज, मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। बोलिए सियावर रामचंद्र भगवान की जय हो। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर, गुरुसाक्षात् परब्रह्म तस्मै नीलाम्बुजश्याम कोमलांगं सीतासमारोहं पीतवामभागम्। बाणमहासायक चारुचापं नमामि राम रघुवंशनाथम्। श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुवर विमल जस जो पाय फल चार। बुद्धिहीन तनु जानिके सुमिरउ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेस विकार। मानस के प्रेमी सज्जनों, कथा हे बालकांड, प्रसंग हे बालकांड में भगवान राम के जन्म से लेके रावण के मरण तक के कथा। का गोस्वामी जी गरुड़ जी सुनात हे, याज्ञवल्क्य मुनि भरद्वाज ला तुलसीदास जी संत समाज के बीच में सुनाए हे। वही कथा आप मन के बीच सुनात हंव। माता पार्वती कहिथे, सुन तो भोला, एक बात कहत हंव तोला, रात अउ दिन जपत रहिथंव ओला, उही कथा सुना देते तर जातिस हमरो चोला। भगवान शंकर कहिथे, पार्वती, हाँ। तोर कस घर के नारी हो जाए, ओकर घर बेड़ा पार हो जाए पार्वती। जय हो। भगवान तो जामा जोड़ी जोर देथे, मेकरा कर जाला माया फंस के राम के कथा छोड़ देथे। जामा जोड़ी घर में बइठ के खाए कमाए बर गुनत रहिथे। गली निकल के निंदा उचारी सुनत रहिथे। कोन नारी अपन पति देव कहाथे स्वामी, एक घंटा रामायण ला खोल के पढ़ के गा लेथे। अउ दूनों प्राणी चोला पार लगा लेथे। राम के कथा अमृत कस मीठा हे पार्वती, माया के जंजाल बिना नाम कस सीखा हे। जय हो। एक बार ताली बजा के जयकारा लगाओ। बोल श्री रामचंद्र की जय। मानस के प्रेमी सज्जनों, हाँ। एक समय के बात हे, भगवान शंकर माता सती के साथ में अगस्त ऋषि के आश्रम में राम नाम के कथा ला सुने बर अगस्त ऋषि के आश्रम में गिस। हाँ। कुछ दिन तक के भगवान रामचरित मानस के कथा ला सुनिस। जय हो। भगवान शंकर अउ माता सती। भगवान राम के जन्म से लेके राजा रावण के मरण तक के कथा, हाँ। वनवास के कथा, राज्याभिषेक के कथा, मंथरा के कथा, कैकेयी के कथा, अइसे अगस्त ऋषि रहत हे, भगवान शंकर अउ माता सती ला भगवान राम के चरित्र ला सुनावय। जय हो। कुछ दिन तक के भगवान शंकर ह कथा ला सुनिस। सुने के बाद में कहिथे, हे मुनिवर, ये जतका तोला कथा बताए हंव, तेन ला मोला पढ़ के सुना। भगवान शंकर जतका अगस्त ऋषि कथा बताए रहय, जइसे तुलसीदास जी रामायण में लिखे हे, वइसे भगवान शंकर अपन हृदय में लिखिस। जतका रामचरित मानस के कथा ला अगस्त जी बताइस हे, वो अपन हृदय रूपी कागज में एक एक चीज ला पूरा लिख के रखिस। जय हो। तब अगस्त ऋषि कहिथे, हे भोलेनाथ, आज के बाद अधिकारी बन गे। रामचरित मानस के कथा ला तैं सुना सकत हस, गा सकत हस। अइसे ओला अधिकार दिस अगस्त ऋषि। अब भोलेनाथ कहिथे, हे महाराज, बहुत दिन होगे कैलाश पर्वत ला छोड़े, अब हमला तैं छुट्टी देते, हम कैलाश पर्वत जाते। जय हो। माता सती के संग में भगवान भोलेनाथ जेन हे ते अगस्त ऋषि के आश्रम ले कैलाश पर्वत कोति जावत हे। जय हो। तो जावत जावत मन में सोचे भगवान शंकर हा, भगवान के अवतार होगे कहिथे, राजा दशरथ के घर में राम के अवतार होगे हे, लेकिन दर्शन तोला कब मिलही, दर्शन कब मिलही, इही सोचत जात रहे। उही बीच में रावण जेन हे ते सीता चोरी करके ले गे। राम लक्ष्मण दोनों भाई। हाँ। सीता ला खोजत जावत रहे। जय हो। उती वाले भगवान शंकर अउ माता सती। हाँ। अगस्त ऋषि के आश्रम ले कथा सुन के आवत रहे। वाह जी, वाह जी। भगवान शंकर मन में विचार करे, सोचे भगवान के दर्शन कब होही, भगवान के दर्शन कब होही। हाँ। जेकर कथा ला मैं सुनत हूँ, कतका आनंद आथे। अगर ओला मैं साक्षात देख लेतेंव, तो पता नहीं कतेक आनंद आ जातिस। जय हो। ओकर रूप अउ रंग कइसन हे। अइसने सोचत सोचत भोलेनाथ जावत रहे। अब इती वाले राम लक्ष्मण सीता ला चोरा के रावण लेगे रहे। सीता ला खोजत खोजत दोनों भाई जावत हे। हाँ। उही बीच में भगवान शंकर अउ भगवान राम के दर्शन हो गे। तब भगवान शंकर हे ते हाथ जोड़ के जय सच्चिदानंद अइसे कहिके प्रणाम करिस। जय हो। अउ प्रणाम करके भगवान शंकर घर जावत हे। हाँ। अउ इती बर राम लक्ष्मण सीता खोजत जात हे। जय हो। अब माता सती ला शंका हो गे। एला भगवान के जय सच्चिदानंद के प्रणाम करिस हे। अगर ये भगवान होतिस त नारी चोरी होगे। ये तो जान लेतिस ना। ये भगवान नो हे। जय हो। ये माता सती ला चिंता हो गे। भोलेनाथ कहिथे, देवों में महादेव बड़े। सब देवता मन ले बड़े तो भोलेनाथ हे। लेकिन भोलेनाथ जेन भिखारी वनवासी, हाँ। जंगल जंगल में भटकत हे, नारी के दुख में तेखर प्रणाम करे हे। दुनिया में भोलेनाथ के प्रणाम करथे, ते वन में भटकत हे, तेखर प्रणाम करे हे। जय हो। सती जी रहे ते भगवान शंकर ला पूछिस, ये तो भगवान नो हे तइसे लगथे, जेन ला ते प्रणाम करे हे। कहे सती, अब तो तोर बिगड़ गे मति। इही तो साक्षात परमात्मा हे, जे नारी के विरह में, नारी के दुख में जंगले जंगल में भटकत हे। हाँ। सती कहिथे मोला विश्वास नहीं हे। ये भगवान नो हे। एखर मैं परीक्षा लूँ। भगवान शंकर बहुत समझा के देखिस, नहीं मानिस। अब तोला विश्वास नहीं हे, जा परीक्षा ले ले। मैं बर के पेड़ में बइठे हूँ, तोर आवत ले। सती जी रहे ते जेन रस्ता राम लक्ष्मण सीता खोजत जावत हे। हाँ। अउ माता सती जेन हे ते ओकर आगू कोती जाके बइठ गे। जय हो। एक सीता के रूप बनाइस अउ सीता के रूप बना के जेन रस्ता में राम लक्ष्मण सीता ला खोजत जात हे, तेने रस्ता में जाके बइठ गे। अब इती बर राम लक्ष्मण दोनों भाई सीता ला खोजत जात हे। हाँ। बीच रस्ता में सती जी रहे ते सीता के रूप बना के बइठे रहे। लक्ष्मण जी देखिस, संकोच में पड़ गे। ये असली सीता हे कि नकली सीता हे? वाह जी, वाह। लेकिन लक्ष्मण जी जानत हे राम के माया ला, भगवान के माया ला। लक्ष्मण तो कुछ नहीं बोलिस। ओकर बाद भगवान राम कहिथे कि हे माता, ये बियाबान जंगल में भगवान शंकर ला छोड़ के अकेला ते बीच रस्ता में बइठे हस। इहाँ शेर हे, भालू हे, भगवान शंकर ला भोलेनाथ ते कहाँ छोड़ दे हस? हाँ। अउ ते बीच रस्ता जंगल में बइठे हस। मैं अयोध्या के रहइया हूँ, राजा दशरथ के बेटा हूँ, मोर नाम राम हे। हाँ। हमर संग एक झन सीता रिहिसे, जेकर चोरी हो गे हे, जेन ला खोजत खोजत हमन जंगल में जावत हन। जय हो। अउ तैं कैलाश पर्वत ला छोड़ के, भोलेनाथ ला छोड़ के, ये जंगल में बीच रस्ता में बइठे हस। अतकेच कहिस, सती जी कहाथे, "तें काबर मोला गड़ियारे, तें ऊपर डाहर उठा के नइ देखे।" सीता के रूप बना के बइठे रहय। सती जी कहे, "भगवान नो हे, ये तो बनवासी, ये तो भिखारी हे।" जब भगवान राम किहिस कि भोलेनाथ कहाँ हे, हे माता, अतके भर किहिस। सती जी रहय ते ऊपर डाहर सिर ल उठा के नइ देखिस, करी डाहर मोला गड़ियारे रहय। जय हो। जब तरी डाहर मुड़ी गड़ियाय रहय, त नीचे कोती राम लक्ष्मण सीता दिखे चालू होगे। माता सती रहय ते ऊपर डाहर ताक के देखथे, त ऊपर डाहर राम लक्ष्मण सीता। माता सीता उहां उठिस अउ रेंगे चालू कर दिस। जे रस्ता आय तेने डहर, जे रस्ता जात ते रस्ता राम लक्ष्मण सीता। वो डहर छोड़ के ए डहर मुड़ के देखथे। ए डहर मुड़ के जब देखिस, ए डहर जाके देखिस, त ओ डहर राम लक्ष्मण सीता। आँखी मूंद लिस सीता, सती ह। अउ दोनों आँखी मूंद के बइठ गे फेर। अउ जब दोनों आँखी मूंद के जब देखिस ना, त अयोध्या में भगवान राम राजा बने बइठे हे। देवता मन चंवर डोलात हे। साधु संत मन ओकर सेवा करत हे। ब्रह्मा विष्णु महेश देखिस। अखंड ब्रह्मांड देखिस। जय हो। अउ जब आँखी खोल के देखिस ना सती ह, त तो राम दिखे, न सीता, न लक्ष्मण कोई नहीं। अब सती जी रहय तेन, जेन बर के पेड़ में बइठे रहय भगवान शंकर, तेने मेर वापस गिस। भगवान शंकर के परीक्षा ले ले सती, परीक्षा ले ले। का परीक्षा ले? सती जी कथे, नहीं भोलेनाथ, तैं कइसना हाथ जोड़ के, वइसने महूं सच्चिदानंद भगवान के पांव बर परे हों। भगवान शंकर के आंखी मूंद के देखिस। जब आंखी बंद करके देखिस ना, त सती जी रहय सीता के रूप बना के रस्ता में बइठे रहिस। तब भगवान राम कथे, भगवान भोलेनाथ किहिस, जब सीता के रूप बना के सती गे हे, अउ सती मोर नारी हे, सती मोर पत्नी हे, अउ रूप काकर बना हे? सीता के। सीता के। अउ सीता कोन हे मोर? माता। महतारी। जब दोनों आंखी बंद करके भोलेनाथ देखिस ना, जब गिस तब झूठ बोलिस सती। उहां परीक्षा ले लिस, सीता के रूप बना लिस, अइस अउ अपन पति के सामने घला झूठ बोलिस, मैं काहीं रूप नहीं बनाय रहेंव। तब पत्नी मन ला ना, पति के सामने कोई बात छुपाना नहीं चाहिए। अउ हर बात सती छुपाय तो सती का गति होही, ओला देखिए बाबू। मैं काहीं रूप नहीं बनाय रहेंव। भगवान शंकर आंखी बंद करके देखिस, सीता महतारी हे, लेकिन प्रकट करके नहीं बोलिस कि आज मैं तोला त्याग देंव। आज के बाद तोला पत्नी के रूप में मैं स्वीकार नहीं करंव। जय हो। अइसे कहिके मन ही मन में संकल्प ले लिस भोलेनाथ कि हे सती, अब पति अउ पत्नी के प्रेम आज से संबंध खतम। काबर के ते सीता के रूप बना के गे रहे। अइसे वो अखंड एक संकल्प ले लिस। अब भगवान शंकर रहय ते समाधि में बइठ गे। अब पति अउ पत्नी के बोल चाल देखे ना, तभे पत्नी ह रहिथे। हो। अब पत्नी के साथ में कहूं कि 1 महीना, 2 महीना, 6 महीना पति ह नहीं बातचीत करत हे, नहीं बोलत हे, तो सबसे बड़े धन कहे जाए तो पति हे। अब भगवान शंकर सती के साथ बने बातचीत नहीं करे, ओला पत्नी के रूप में त्याग दिस। जय हो। अब वो समाधि में बइठ गे। अब बिचारी सती रहय ते बगल में बइठे रहय। अब बइठे रहय, ते एक दिन सती के मइके में ओकर पिताजी यज्ञ करवाइस, यज्ञ। फेर भजन के बाद। हे रोम रोम में बसने वाले राम, जगत के स्वामी तू है अंतर्यामी, मैं तुझसे क्या मांगूं, मैं तुझसे क्या मांगूं। प्रभु जग की है रखवाला, प्रभु सबकी पालनहारा। प्रभु जग की है रखवाला, प्रभु सबकी पालनहारा। हे रोम रोम में बसने वाले राम, जगत के स्वामी तू है अंतर्यामी, मैं तुझसे क्या मांगूं, मैं तुझसे क्या मांगूं। आज सती भगवान राम ला कहे, ये जगत में रोम रोम में विराजमान हे प्रभु, मैं तो बहुत बड़े धोखा पा गेंव। आपके जेन परीक्षा लेंव, जेन मोर गलती हे, मैं एक नारी, एक अबला होके, एक स्त्री जात होके आप मैं पति के बात नहीं मान के मैं भगवान नोहे कहिके राम से बहुत बड़े छल कर पाएंव। जय हो। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। बालन बांका होगा उसका, बालन बांका होगा उसका, रक्षक कृपा निधान। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। हे भाई, भजन करोगे, आहा। फल के चिंता मत करना। हे भाई, फल के चिंता मत करना। क्या होनी और क्या अनहोनी, क्या होनी और क्या अनहोनी, जाने कृपा निधान। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। जल थल अग्नि आकाश पवन पर केवल प्रभु के सत्ता, सब में हरि के सत्ता। जल अग्नि आकाश पवन पर केवल हरि के सत्ता, केवल हरि के सत्ता। कृपा के बिना हिल न सके एक पत्ता, हिल न सके एक पत्ता। बिन हरि कृपा के बिना हिल न सके एक पत्ता, हिल न सके एक पत्ता। दया निधान तुम हो प्रभु जी, कृपा निधान तुम हो प्रभु जी, तुम हो शक्ति महान। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। मारने वाला, बचाने वाला है भगवान। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। अब सती जी रहते, अपन पति के पास में बैठे रहे। हाँ। लेकिन सती के शरीर में दुख बढ़ते जाए। जय हो। दुख तकलीफ बढ़ते जाए। सोचे के भगवान, ये दुख जेन आय सामने में, ये कइसे हटय? हाँ। तो एक दिन सती जी के पिताजी, माता सती के पिताजी ह यज्ञ करवाइस, राजा दक्ष। जय हो। जब यज्ञ करवाइस, त सब बेटी दमाद ला नेवता दिस। जतका बेटी रहे राजा दक्ष के, सब बेटी अउ दमाद ला नेवता दिस। हाँ। लेकिन सती जी अउ भगवान शंकर ला नइ नेवतिस। एक दिन का होइस, ब्रह्मा जी सभा लगाइस, ब्रह्मा जी। उही सभा में राजा दक्ष पहुंचिस। हाँ। त राजा आगे के सब झन खड़ा हो गे, लेकिन शंकर भगवान बइठे रहि गे। त राजा दक्ष कथे, सब झन मोर सम्मान करत हे, खड़ा हो गे। अब ये शंकर भगवान मोर दमाद होके खड़ा नइ होइस, बइठे रहि गे। हाँ। मोर घर में कोई काम होथे, सब दमाद ला नेवता देथे, दमाद ला नेवता नइ दंव। अइसे राजा दक्ष गुसिया गे ओकर बर। त राजा दक्ष जब यज्ञ करवाइस अपन घर में, त सब बेटी दमाद ला नेवता दिस, अउ शंकर भगवान अउ सती जी ला नेवता नइ दिस। त बर पेड़ में बइठे रहे सती जी, भगवान भोलेनाथ। त जतका लोग सब नेवता दे रहे, आकाश मार्ग में सब जावत रहे। त सती जी भोलेनाथ ला पूछिस कि हे भोलेनाथ, इमन कहाँ जात हे सब झन? त भगवान शंकर कथे कि हे सती, तोर पिताजी के घर में जावत हे। त महूं जातेंव कथे। जय हो। त भगवान शंकर कथे, देख सती, सब बेटी माई नेवता दे हे, त नेवता वाले मन जावत हे। हाँ। अउ तोला नेवता नइ दे, तैं मत जा। भाई, गलती तो दमाद करे हे, शंकर भगवान दमाद ह करे हे गलती, हाँ। लेकिन बेटी घला नइ नेवतिस। त सती कथे, हे स्वामी, काबर वो तो दुख ज्यादा हो गे सती के, वो कइसनो करके अपन मइके चल देथे, मैं सोचत रहेंव। हाँ। त सती जी किहिस कि हे भोलेनाथ, हे स्वामी, मंदिर में बिना नेवता के जाना चाहिए। अब महतारी के घर में नेवता नइ दे हे, बेटी भुला गे, तभो महतारी माँ बाप के घर में बिना नेवता के जाना चाहिए। जहाँ भागवत कथा पुराण होत हे, उहाँ जाना चाहिए। त भगवान शंकर कथे कि हे सती, एक अनजान में नेवता नइ दे, तेला अलग बात हे, लेकिन मोर अउ ओकर दुश्मनी हे, वो जान के नेवता नइ दे हे। बार बार किहिस कि मत जा सती, तैं मत जा सती, लेकिन पति के बात ला नइ मानिस सती। अंत में कथे भगवान शंकर, जा। त दू झन गण मन ला भोलेनाथ कहे कि सती के तुम रक्षा करना, अउ एकर मइके तुम जाव। अब माता सती दू झन गण के संग में अपन पिताजी के घर में गिस, अउ जइसे अपन पिताजी के घर में गिस ना, त जहाँ यज्ञ होत रहे, यज्ञ के अंदर घुसिस, त ओकर पिताजी दुआरी खड़े रहे राजा दक्ष। जब सती जी ला देखिस अपन बेटी ला, त मुंह टेड़गा कर लिस। एला नेवता नइ दे रहेंव, बिना नेवता के आगे यज्ञ में। सोझ नइ देखिस राजा दक्ष। बिना नेवता के आगे मोर बेटी ह। पिता भवन जब गए भवानी, अउ दक्ष त्रास कहूँ न सनमानी। बइठ ले कतका बेर आइस कहे के बहुत दुरिहा बात हे, लेकिन अपन बेटी देखिस ना, त राजा दक्ष ह मुंह ल टेड़गा कर लिस। अउ उहे कहिस शंकर भगवान के, देख सती, बिना नेवता के तोर बाप महतारी कहूँ मत जा। लेकिन नइ मानिस पति के बात, त चल दिस मोर मइके कहिके। ओकर बाप ह देखिस त मुंह टेड़गा कर लिस। फेर धीरे धीरे आगे बढ़िस। हाँ। कुछ दूरिहा गिस, देख ओकर महतारी आके फेर मिलिस। महतारी कुछ बातचीत करिस। बेटी अउ महतारी खूब मया रहिथे। अब महतारी के साथ में कुछ बातचीत करिस, लेकिन सती ल बइठ कहिस त सती यज्ञ में नइ बइठिस। जतका कुर्सी लगे रहय, हल्ला शांत रखो। बोल श्री रामचंद्र की। जय। देख, जब सती गिस, त जतका कुर्सी लगे रहय, ओकर पिताजी लगवाय रहय, दमाद अउ हर बेटी बर। चारों तरफ में घूम घूम के देखे, सब दमाद बेटी बर कुर्सी लगे रहय। लेकिन सती अउ भगवान शंकर, एकरे बर कुर्सी नहीं लगे रहा। चारों तरफ घूम के देखे सती ह। खैर, मोर बर कुर्सी नहीं लगातिस त मत लगातिस मोर बाप ह। लेकिन दमांद के नाम से कुर्सी एक ठन लगा देथे। देख, आजकल सही महतारी होय, जेन जांवर जोड़ी ससुराल गे हे, सबले पहिली अपन पति खाना खास के नहीं खाय। हो। पहिली वो खवाही तब वो खाही मइके। ये असली पत्नी हे। सती जी जब किहिस मोर पति बर कोन मेर कुर्सी हे, चारों तरफ घूम के देखे, कोनो मेर ओकर पति कुर्सी नहीं रखे रहिसे, ओकर पिताजी। यज्ञ चलत रहय, बहुत बड़े यज्ञ। चारों तरफ देखिस, अपन पति के कुर्सी ल नहीं देखिस। तब जेन मेर यज्ञ होत रहय, ब्रह्मा जी गे रहय, बड़े बड़े मुनि महात्मा यज्ञ में बइठे रहय। अउ सती जी यज्ञ में जाके किहिस कि आज भगवान शंकर के अपमान करे हो, अउ ये अपमान के बदला मैं जरूर देखाहूं। जय हो। अउ सती जी रहते अपन पति के अपमान ला त्याग के, किहिस के मोर पति हे, मोर सिंदूर हे, पति हे, मोर टिकली हे, पति हे, मोर चूड़ी हे। ये सोच के आज मोर पति बर कुर्सी नहीं हे, तो मैं जी के का करिहूं? ये सोच के सती रहते अग्नि कुंड में, सब के बीच में अपन पिता के यज्ञ कुंड में जल के भस्म हो गे। जब जल के भस्म होइस, तब शंकर भगवान को झन गण ला भेजे रहय कि जाके सती के रक्षा करना कहिके। लेकिन वो दूनों झन गण ह नहीं बचा सकिन। सती रहते जल के भस्म हो गे। जय हो। अब ये दूनों झन गण मन दौड़त दौड़त कैलाश पर्वत चल दिस। अब कैलाश पर्वत में जाके कहिथे कि हे भोलेनाथ, हम सती नहीं बचा सके भोलेनाथ, सती प्राण ला त्याग दिस। भगवान शंकर रहते कैलाश पर्वत में बइठे रहय, एक ठो जटा ल उखाड़िस अउ जटा ल उखाड़ के पृथ्वी में पटक दिस। अउ जइसे पृथ्वी में पटकिस जटा ला, एक वीरभद्र नाम के राक्षस पैदा हो गे। अउ जब वीरभद्र नाम के राक्षस पैदा होइस, तो किहिस के का करंव, कोन ला मारंव, कोन ला उखाड़ंव किहिस राक्षस। तब भोलेनाथ कहिथे, एक काम कर, राजा दक्ष के यज्ञ में ते जा, अउ राजा दक्ष के यज्ञ ला तहस नहस कर दे, अउ राजा दक्ष के सिर ला काट दे। भगवान शंकर जब जटा ल उठा के पृथ्वी पटकिस ना, राक्षस पैदा होइस, ते राक्षस ला कहिथे, तुरंत जा। अब वो राक्षस रहते, हू हू हा हा करत यज्ञ में पहुंच गे। यज्ञ में पहुंचिस, त तुलसीदास जी ज्यादा नहीं लिखे हे, यथा योग्य सब दंड दिस। सती के मरना अउ शंकर भगवान ला नेवता नहीं दिस, तेखर कल्पना एक एक करके बदला लिस। जय हो। एक एक करके सब ला बदला लिस अउ बदला ले के बाद में जेन गति राजा दक्ष के होइस, ओइसने सबके होइस। अउ सती जी रहते, जब अग्नि कुंड में अपन प्राण ला त्यागिस, अउ प्राण ला त्यागिस त मरत मरत का किहिस ओहा, प्राण ला छोड़े के का किहिस सती ह, सती मरण हरि सन बर मांगा, अउ जनम जनम शिव पद अनुरागा। किहिस के हे भोलेनाथ, आज तोला नेवता नहीं दिस मोर पिताजी ह, तेखर सेती अपन प्राण ला मैं हवन कुंड में त्यागत हंव। अउ जब भी मैं जनम लंव, त अइसने बर छइहां के रहवइया मोला मिलय, अउ घर धनी मोला मिलय। आजकल आदमी मन कही, मैं गरीब घर चल देंव, बनिहार घर चल देंव, भगवान ए तरी मोला मंडल घर देबे। अइसे कही। लेकिन सती प्राण ला छोड़े के का कहिस, जब जब मोर जनम होय तब भगवान शंकर के साथ में शादी होय। जय हो। अब देखव, सियान मन का कहिथे, जेन जहर खा के मरथे, तेकर जीव आत्मा मुक्ति में भटकत रहिथे। आगी जल के मर गे, तेकर जीव आत्मा भटकथे। कुआं बउली कूद के मर गे, जेला भगवान नहीं ले गे, अपन प्राण ला त्यागत हे, इखर जीव भटकथे नहीं कहिथे। जय, हाँ। लेकिन सती जी घला आगी कूद के मर गे, अउ सती जी के राजा हिमाचल के घर में जनम हो गे। त साक्षात वो आदि शक्ति हे, जगदम्बा हे। वो तो अपन इच्छा से कुछ भी कर सकथे। कुंड में प्राण ला त्यागे हे। अउ प्राण ला त्यागे के बाद में तुरंत ओकर जनम कहाँ हो गे? राजा हिमांचल के घर में। पर्वतराज राजा हिमांचल के घर में सती के जनम, बेटी बन के अवतार लीस। जय हो। फिर भजन के बाद। हाँ, श्री सम्माननीय अशोक पटेल, जनपद सदस्य के द्वारा 100 रुपए के सप्रेम भेंट मिले हे। भगवान से हम यही निवेदन करत हन कि हमेशा ओकर हृदय में भगवान बसे रहे, अन्न धन से संपन्न रहे। बोले श्री रामचंद्र की जय। आएगा सो जाएगा, राजा रंक फकीर, कोई चले चढ़ी सिंहासन, कोई बंधे जंजीर। भैया हो, ये मृत लोक में जतका ये धरती में हम जनम ले हन, हाँ। तेन सब ला एक एक दिन हमला बारी बारी जाना हे, सब ला ओसरी पारी जाना हे। जय हो। समय तक यहाँ हमला राखही भगवान हा, ओखर बाद ये संसार से लेग जही। काबर वही जनम दे हे, वही माता पिता हे, वही जनम दे हे, वही ह एक दिन हमला ले जाही। जय हो। ये शरीर बिल्कुल नाजुक हे, न समय के, जनम के समय नी बता हे, न मरण के समय नी बता हे। केवल एला अपन आप में जितना कमाई करते रहो, करते रहो। कलयुग केवल नाम अधारा, सुमर सुमर नर उतरही पारा। कलयुग में जितना कमाई करना हे, करते रहो, राम नाम जपते रहो, अउ इधर काम भी करते रहो। ये मानव जीवन के कोई समय नहीं हे, कतके बेरन का चीज आ जाही, ये चलते के नाम गाड़ी हे भैया हो। जय हो। आज हन कल जुआर नहीं रहिबो, ये मानव जीवन कच्ची शरीर हे, कच्ची, तेखर हम गुमान करना बेकार हे। आज हम ये घर ला तो बारी में एक एक बित्ता बर झगरा होत हन, केवल तोर मोर के झगरा हे, अउ आखिरी में कोई ये साथ में जाने वाला नहीं हे। बलदाऊ भैया, वही ला का कहाथे, सुख दुख के यही डगर ले चलना हे सब ला गा भैया, दुनिया ला छोड़ के अकेला। वाह रे मानव जीवन, तोर मोर के झगड़ा हे, अउ आखिरी जुच्छा आए, खाली हाथ आए न, खाली हाथ जाना हे। सुख दुख के यही डगर में चलना हे सब ला गा भैया, दुनिया ला छोड़ के अकेला। हाँ, हाँ रे संगी, जीवन के खेल पुराना। हाँ, हाँ गा भैया, जीवन के खेल पुराना। ये जीवन के खेल पुराना हो चुके हे बलदाऊ भाई। हाँ भैया। एखर कोई समय नहीं हे, तेखर भरोसा मत कर। आज सुनत ह तेखर भरोसा कर ले, ये परिवार के भरोसा मत कर। सुख दुख के यही डगर में चलना हे सब ला गा भैया, दुनिया ला छोड़ के अकेला। हाँ, हाँ रे संगी, जीवन के खेल पुराना। हाँ, हाँ मोर दाई, जीवन के खेल पुराना। क्या हंसना, क्या रोना। आ, घास उगे, गैया चरे मनमाना। माटी के ओढ़ना, माटी बिछौना, माटी के लगे सिराना। यही माटी में घास उगे, गैया चरे मनमाना। सांसे राहत ले गा भैया, भजन तैं कर ले वो दाई, जिंदगी के का हे ठिकाना। सांसे राहत ले गा भैया, सुमरन तैं कर ले वो दाई, जिंदगी के का हे ठिकाना। हाँ, हाँ रे संगी, जीवन के खेल पुराना। हाँ, हाँ गा भैया, जीवन के खेल पुराना। हाड़ जले अब बन कस लकड़ी, चुंदी जरे बन घासा। हीरा जैसे काया जले, धुआं उड़े अगासा। हाड़ जले अब बन कस लकड़ी, चुंदी जरे बन घासा। हीरा जैसे काया जले, धुआं उड़े अगासा। जीव के राहत ले गा भैया, सुमरन तैं कर ले रे संगी, काया के का हे भरोसा। जीव के राहत ले गा भैया, सुमरन तैं कर ले वो दाई, काया के का हे भरोसा। हाँ, हाँ रे संगी, जीवन के खेल पुराना। हाँ, हाँ गा भैया, जीवन के खेल पुराना। सुख दुख के यही डगर ले चलना हे सब ला गा भैया, दुनिया ला छोड़ के अकेला। हाँ, हाँ रे संगी, जीवन के खेल पुराना। हाँ, हाँ गा भैया, जीवन के खेल पुराना। सती जी जेन हे, तेन राजा हिमांचल के घर में जाके जनम लिस। जेन दिन जनम लिस, तेन दिन नदिया तरिया म अमृत के धार बहे लगिस। जय हो। पर्वत पहाड़ जेन हे, चमके चालू हो गे। हाँ। अब ये बात पता चल गे कोन ला? नारद ला। राजा हिमांचल के घर में आदिशक्ति जगदम्बा के अवतार होय हे। जय हो। नारद जी हे ब्रह्मलोक ले हरि गुण गावत, वीणा बजावत राजा हिमांचल के घर में पहुंच गे। हाँ। अउ राजा हिमांचल के घर में जाके बइठिस, त रानी मैना राजा हिमांचल ले पानी, एक लोटा पानी ले, अउ एक लोटा पानी लाके नारद जी के चरण ला धोइस। जय हो। अउ चरण ला धो के जतका अपन घर दुआर हे तेन बढ़िया छिड़कोइस। अउ छिड़के के बाद में नारद जी कहिथे, "बइठो महाराज, बढ़िया समय में आगे हो, मोरो घर एक बेटी के जनम होय हे, एकर नाम ला धर देतेव।" बढ़िया आसन दिस, हाँ। चरण ला धोइस, अउ धोए के बाद में अपन कन्या लइस। लाए के बाद में ओकर हाथ ला देखथे नारद जी ह, ओकर मस्तक ला देखथे, तब कहिथे, हाँ, श्री फगुरु मरकाम, सरपंच के द्वारा 20 रुपए के सप्रेम भेंट मिले हे। बोलो श्रद्धा भक्ति की जय। जय। नारद जी रहे तेन, वो लइका के हाथ ला देखिस। हाँ। कह मुनि बिनसि गुण मृदु बानी, अउ सुता तुम्हारी सकल गुण खानी, सुंदर सहज सुशील सयानी, अउ नाम उमा अंबिका भवानी। जय हो। वो लइका के हाथ ला देख के नारद जी कहिथे, एखर तो नाम अनेक हे, लेकिन मैं तीन ठन नाम बतात हंव तोर बेटी के। उमा, अंबिका, भवानी, ये तीन ठन नाम रखिस नारद जी। अउ ओकर हाथ ला देख के पढ़िस, किहिस के अपन माता पिता के नाम ला जगाही, अउ तोर बेटी के नाम ला दुनिया ले लेके एक पतिव्रता नारी बनही, अइसन तोर घर में बेटी बन के आए हे। एखर जेन सुहाग जेन हे, एखर सेंदूर जेन हे, तेन अचल रहे। जय हो। अइसे वो नारद जी ओकर हाथ ला देख देख के बतावय। अउ कहिथे कि एला जेन पति मिलही, किहिस महाराज सब ला देखत देखत बने असन पति मिलही कि नहीं मिले। त नारद जी कहिथे, एला पति मिलही, कइसन पति मिलही किहिस? गुणहीन, मानहीन, माता पिता विहीन, उदासीन, संशयहीन, लापरवाह, योगी, जटाधारी, निष्काम, अमंगल भेष वाले। अइसन एला पति मिलही। वाह। अब माता पिता ही कहाथे, बिना सास ससुर के पति मिलही ओला। अउ महतारी मन ला सबले ज्यादा बेटी के पैदा होथे ना, उही दिन चिंता हो जाथे कि बेटी बर बढ़िया दमांद मिल जातिस। त रानी मैना चिंता हो गे। सारी बात ला बताइस तेन ला तो भुला गे। हाँ। लेकिन मोर बेटी ला बिना माता पिता वाले दमांद मिलही, अमंगल भेष वाले, बर छइहां के ना होइया। हाँ। अइसे कहिस गा। त रानी मैना दुख हो गे। रानी मैना चिंता हो गे। जय हो। त महतारी मन ह बेटी बर का सोचथे? सुग्घर दमांद। बेटी बर सुग्घर दमांद चाही। अउ बेटा बर टाइल्स वाले मकान चाही। वाह। बबा कहिथे नाती धनवान चाही। नाती कहिथे बबा धनवान चाही। अउ व्यापारी मन कहिथे ईमानदार चाही। कुश्ती लड़इया मन पहलवान चाही। अउ साधु संत मन भगवान चाही। तभे महतारी मन के सोच होथे, बेटी बर सुग्घर दमांद चाही। बजा दो ताली दाई हो। अब दमांद मिले हे सुंदर, अउ सारी नशा पानी भरे हे ओकर अंदर। वाह। अइसनो दमांद मा काम के। वो नहीं दाम भाई वाला बेटी ले। नहीं देवस। दमांद करिया रहे चाहे लेड़गा, जांवर जोड़ी बइठ के गोठियावत हे टेड़गा टेड़गा। अइसनो दमांद मा काम के, रोज रोज जांवर जोड़ी टेड़गा टेड़गा गोठियावत हे। खावत तेन नहीं अंग लगत हे। दमांद करिया रहे चाहे गोरिया, जांवर जोड़ी बइठ के गोठियावत हे सुग्घर मीठ मीठ, उही दमांद सबले हवे बढ़िया। उही के बजा दो दाई ताली, इही दमांद ला देबो। त रानी मैना कहिस के तोला दमांद अमंगल भेष वाले मिलही। रानी मैना चिंता हो गे। रानी मैना ह अपन पति ला कहिथे, तैं एक घरी मोर कोती आ तो कहिथे। हाँ। चल। त तीर में बलइस रानी मैना, अउ कहिथे, एक काम कर, जेन बताए जानथे ना, तेन ओकर गिरह ल टोरे जानथे कहिथे। जय हो। हाँ, हमला बने दमांद मिले, तइसन बताही, तेन बिना कि पैसा कौड़ी के गिरह ल टोरवा लेबो। आज भतरी आही ना, सबले पहिली बने बने बता दिही। हो। आखिरी में का का गिरह ल बताही हो। तइसे बेटी के सुग्घर सुग्घर बात ल पहिली बता दिस नारद ह। अउ आखिरी दमांद ल कहे के गोठिया दिस। जय हो। तब उही कहिथे रानी मैना अपन पति राजा ला के जेन बताए जानथे तेन ना ओला टोरे टोरे जानथे। त राजा हिमाचल जाके नारद ला कहिथे कि हे नारद मुनि, तैं तो त्रिकालदर्शी अस, तैं सब चीज ला जानथस। तू ए बता कि मोर बेटी ला अच्छा दमांद मिलना चाहिए। एकर बर जे नियम करे लगही, नियम करे लगही, मैं करे बर तैयार हूँ। लेकिन सुग्घर मोर बेटी ला दमांद मिलही, तभे मैं शादी करिहौं, अउ नहीं मोर बेटी भले कुंवारी रहि जाए, मैं बेटी के बिहाव नहीं करंव। जय हो। अइसे ही कहे रानी मैना राजा हिमाचल। तब नारद जी कहिस, एला देवता नहीं बना सके, दानव, मनुष्य, नाग, मुनि, एखर जेन माथा लिखाय तेला कोनो नहीं मेट सके। सही बात। कागज के लिखना होतिस, गलत लिखा गे कहिके सुधार लेते। लकड़ी के अड़गा हे, बढ़ई मन रेंदा मार मार के सीधा करत बन जाही। हो। दीवार के अड़गा हो गे, गोली धागा म ओदार ले, अउ ओदार के फेर गोली धागा म चले। हो। लेकिन करम में लिखाय तेला कइसे सुधारबे? नहीं। ते करम के लिखना न देवता मेट सके, न दानव मेट सके, न मनुष्य मेट सके। जय हो। अइसे कहिके नारद ह कहिस रानी राजा ला। अउ अंत में कहिथे, एक ठन उपाय हे भाई, ये जतका एखर कलंक हे सब मिट जाही, तोर बेटी के, सब कट जाही। एक ठन उपाय हे कि का उपाय? अगर एखर पति भगवान शंकर मिल जाए, तो ये जतका कलंक हे तेन कट जाही। जय हो। सारी कलंक एखर मिट जाही। लेकिन भगवान शंकर फोकट में नहीं मिले हे। ओखर बर अखंड तपस्या करे लगही। अन्न, जल, सब चीज त्यागे लगही, तब मिलही। त रानी मैना कहिथे, जेन लिखाय तेला पढ़ के बताय हस, अउ जेन लिखाय तेखर मोर बेटी ल भेज दियो कहिथे। जय हो। अमंगल भेष वाले उहीच, बिना दाई ददा के उहीच, बर पेड़ के रहवइया उहीच, घर न दुआर, तेखरे घर जाबे, त मोर बेटी के कलंक कट जाही कहिथे। तब नारद जी कहिथे, मोर बात ला सुन के। समरथ काहू नहीं दोष गोसाई। भगवान विष्णु कामे सोथे? शेष नाग में। आज तक ओला निर्मल मानथे नहीं। वइसने भगवान शंकर अशुभ होते हुए पवित्र हे। वइसने आगी बता हे, नारद जी बतात हे रानी मैना ला। देख, आगी अच्छा, एक जीव छूट जाथे ना, तेला राम नाम सत्य कहिके लेग लेथे। जय हो। अउ आगी में जलाथे ओला। त आदमी के किस नहीं, ये शरीर ला जला दिस गा, आज ये आगी हम चूल्हा में नहीं बारन, एमे खाना नहीं बनान कोनो कहिथे, उही आगी ह तोर शरीर ला चर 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 जला दिस, लेकिन वो आगी ला तैं छोड़े हस? नहीं। ये आगी पूरा मुर्दा जला दिस गा, अभी मैं आज चूल्हा में नहीं बारन, खाना नहीं बनान कहिथे। आगी जेन हे तेन मुर्दा ला जलाथे। आगी जेन हे तेन खाना ला पकाथे। जय हो। तो मुर्दा जलाथे आगी, अशुभ ला जलाथे। अशुभ होते हुए आगी जेन हे तेन शुभ हे। वइसने भगवान शंकर अवघड़दानी होते हुए वो पवित्र हे। वइसने पानी, पानी जेन हे तेन आज कुआं में गिर जा, अब पानी में डूब जा, तोर प्राण ले लेही वो पानी। जय हो। जेन पानी जेन हे तेन पानी तोर जीव ले लेही। कुआं में डूब जा, नदिया तरिया में डूब, भर जाथे। वही पानी पीबे, त तोर जीव बचथे नहीं। एक लोटा पीबे, एक लोटा सुखा खा, एला पानी पिया, पानी पिया, पिया, पिया। एक लोटा पानी पीबे, तोर जीव बचथे। लेकिन जब वही पानी में डूब जा, तोर जीव ले लेही वो पानी। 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 त वही नारद जी कहा कि इही पानी में जीव छूट जाथे, तरिया नदिया में डूब जा, तोर प्राण छूट जाही। अउ उही पानी पीबे त तोर जीव बच जाही। जय हो। त आदमी कोनो कहिथे तरिया में आदमी मर गे गा, ये पानी ह जीव ले लिस, आज के बाद एला नइ पियन कहिके कोनो नइ कहा। न ओला कोनो छोड़े। त पानी ह अपवित्र होते हुए तोर जीव भले लेवथे, लेकिन पानी ते, पानी ते आत्मा देवे, वो पवित्र हे। वइसने भगवान शंकर तोला मिल जाही दमांद, अशुभ होते हुए वो पवित्र हे। जय हो। वइसने ढंग के सूर्य हे। ये सूर्य जे हे, तेन चोरी करत तेनो साथ देथे, अउ कथा सुनत तेनो साथ देथे। वइसने गंदा चीज ला घलो सुखा देथे। दिन ह उगे ना, ये दिन ह गंदा चीज ला घलो सुखा देथे, अउ अच्छा चीज ला घलो सुखा देथे। जय हो। अशुभ होते हुए ये सूर्य पवित्र हे। वइसने भगवान शंकर पवित्र हे। ये नारद जी रानी अउ राजा ला बतावत हे। जय हो। अब देखो, जइसे गुलाल, ये गुलाल ह एमे माथा म लगत हे, त अच्छा लगत हे कि बढ़िया? गुलाल ला लगाबे त, अउ इही गुलाल, लाश पड़े मुर्दा ह, अउ उही मुरदम छींतत रहिबे, ओतका बेर देखबे तो गुलाल कइसे लगथे, उही गुलाल लगा के घर में नहीं आवय। अशुभ लगथे। लगथे नहीं अशुभ? वो गुलाल लगथे, वो मुर्दा के शरीर के गुलाल लगथे, ऐसे माथा लगा घर में आवे के शुरू कर। तो ओतका बेर वो गुलाल जैसे अशुभ लगथे। सही बात है। अउ उही गुलाल हम लगा के देवता थानी में, तो पवित्र लगथे। सही बात है। तो गुलाल ह अशुभ होते हुए वो शुभ है, पवित्र है। वइसने भगवान शंकर पवित्र है। गंगा जी के पानी, गंगा जी के पानी ला ते एक टीपा ला ले। अउ गंगा जी के पानी ला के ते दारू बना ले, मंदिरा। अउ ते साधु संत कहिबे, ये जेन दारू बनाए हे ना मंदिरा, ये गंगा जी में लाए होगा, अउ एला ते पी ले, अइसे कहिबे पीही हो? नहीं। नहीं पिए। लेकिन ते कई टीपा दारू लेके मिला दे गंगा जी में। अउ वो ते पानी ला ले साधु संत पी ले। ये गंगा जल हे। त अशुभ होते हुए गंगा जी जेन हे ते शुभ, पवित्र हे। वइसने ढंग ले भगवान शंकर अपवित्र होते हुए वो पवित्र हे। तैं उही दमांद बाबू बना नारद जी। लेकिन ओकर बर तपस्या करे लगी। जय हो। अइसे उस समय नारद जी जेन हे ते कोन ला समझावत हे, रानी मैना अउ राजा हिमांचल ला। शिव पार्वती के कथा में भगवानी पटेल के द्वारा 21 रुपया दिए गए हैं। अइसन दाता के हाथ में भगवान ऊंचा रखे, अन्न धन से संपन्न रखे। बोल श्री रामचंद्र की जय हो, जय हो। झाड़ू पटवारी की ओर से 50 भगवान के हृदय बसे रहे, अन्न धन से संपन्न रखे। बोल श्री रामचंद्र की जय हो। बोलिए सियापति चंद्र। आज भगवान राम आज सारी बात ला नारद रानी मैना ला माता पार्वती के ओकर करम विधि ला बतावत हे। जय हो। वो जन्म जन्म जे बार मरही, जे बार जन्म लिही, ते बार पार्वती के शादी भगवान भोलेनाथ के साथ होही मैना। जय हो। चाहे भोलेनाथ के पास कुछ ना रहे, लेकिन शादी पार्वती के जन्म जन्मांतर तक ओकरे साथ होही। जय हो। करम का लेख मिटे न रे भाई, चिट्ठिया हो तो हर कोई बाँचे, करम पढ़े नहीं जाई रे ऊधो, करमन की गति नारी। जय हो। रानी मैना, ये करम के गत नारी हे। जइसे जइसे करम हे, वइसे वइसे लिखा हे सबके। सबके भाग अलग अलग हे, सबके करम में अलग अलग भगवान लिखे हे। जाए के समय, आए के समय सब अलग अलग लिखा हे। जय हो, जय हो। वही आज रामचरित मानस ये मानव जीवन के लिए सजीवन बूटी हे। येला सुन के धारण करबो तो सचमुच में ये मानव जीवन उद्धार हो जाही। रामचरित राम और सीता के बात ला बतात हे। बेटा बनो तो, बेटा बनो तो राम के जैसे। अगर बेटा बन गएस तो राम के भांति बन जाओ, अगर बेटी बन गई तो सीता के भांति बन जाओ। जय हो। ये रामचरित मानस हमला सरल रास्ता से मानव जीवन ला बेड़ा पार करे बर ये गांव-गांव में यज्ञ नवधा होथे तेन एकरे बर हे, हमरे मन बर हे। बेटा बनो तो, बेटा बने तो राम जैसे बन जाओ, माता पिता के सेवा करो, अतका में बेड़ा पार बताए हे। अगर बेटी बन गेस तो सीता के रूप माता पिता के कहना मान के पति की सेवा करे से बेड़ा पार बताए हे। जय हो। ये रामचरित मानस अतके बूता में हमन ला बेड़ा पार बताए, अतका बूता ला हमन ला करना हे। सरल बूता हे। अगर भाई बन गेस, बेटा के बेटा रूप में आ गेस, तो माता पिता के सेवा कर, तोर बेड़ा पार होही। बेटी के रूप में आयस, तो पति की सेवा कर, बेड़ा पार होही। आज यही चीज ला सब ला नारद रानी मैना ला बतावत हे। करम के बारे में एक भजन बतावत हे। करम का लेखा ना रे विधाता, टारे नहीं टरे। करम के रेखा के बारे में नारद रानी मैना ला बतावत हे। करम का लेखा ना रे विधाता, टारे नहीं टरे। चिठिया होत हर कोई बाँचे, करम बाँचे नहीं जाए विधाता, टारे नहीं टरे। करम का लेखा ना टारे। तो करम के बारे ला सुन रानी मैना, राजा दशरथ के ताले सगुरिया में सरवन पानी भरे। राजा दशरथ के ताले सगुरिया में सरवन पानी भरे। राजा दशरथ के ताले सगुरिया में सरवन पानी। राजा दशरथ के ताले सगुरिया में सरवन पानी भरे। दशरथ के बान हा सरवन ला लग दिस, रामे राम रटे विधाता, टारे नाही टरे। करम का लेखा ना रे विधाता, टारे नाही टरे हो, टारे नाही टरे। हरिचंद दानी चक्रवर्ती राजा, डूम घर पानी भरे। हरिचंद दानी चक्रवर्ती राजा, डूम घर पानी भरे। हरिचंद दानी चक्रवर्ती राजा, ऊपर में छत्र झूले। हरि चक्रवर्ती राजा, ऊपर छत्र झूले। हरिचंद दानी डूम घर पानी भरे। विधाता, टारे नहीं टरे। करम का लेखा ना रे विधाता, टारे पार्वती ह समझ गे। जय हो। कि मोर महतारी के मोरे बारे में चिंता करत हे। एक दिन अपन महतारी के गोदी में बइठे रहय पार्वती ह। हाँ। छोटे से लइका। अउ महतारी के दुख ल दूर करे बर ये पार्वती जेन हे, आज मैं 12 बजे रात के सपना सपनाए हंव। ब्राह्मण सपना में आइस।